दरोगा। मालिक। अरे, का जानत रहेस सगा अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही कहिके रे? अउ जाने रहितेन त? अरे, जाने रहितेन 50-50 बरतिया संग में धर के ला रहितेन। अरे, हव गा। अच्छा ऊंचा वाला एकाध ठन बैंड बाजा लगा रहितेन। तोला बैंड बाजा के चिंता पड़े हे दाऊ जी। कैसे चिंता नहीं पड़ी यार? अरे, गांव गांव बाजा। अरे, मने इहिंचो मिल जाही रे। जा गा। वो आता जा, जल्दी बाजा लगा के आ रे। अब मिल जाही त कतिक में लगाहूं? अरे, यहू कोई पूछे के बात हे? हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होही। हाँ। अरे जा नहीं यार, 1 घंटा बर तो लगा देबे कम से कम 10-15 हजार। त ले जात हों दाऊ जी। ले जा। हाँ। ये बाजा वाला भैया। हाँ भैया। अरे जय राम भैया, जय राम गा। राधे राधे, राधे राधे गा। आज बर तुम्हार बाजा खाली हे का? हाँ, खाली हे न भैया, तो खाली हे। का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक ले लेते हो, बताते हो तो अच्छा हो जातिस, कहत रहिन गा। अच्छा, हाँ। हाँ। अब सीजन वीजन तो भी नहीं हे भैया। हाँ, हाँ। खाली पीली बैठे हन गा। अच्छा। अब तहूँ आपसी आदमी हस रे भाई। आपसी समझ के तोरेच करा हूँ भैया। ले न, 15,001 रुपया दे देबे। ते फालतू बात मत कर यार, ते हा। कैसे जी? अरे तुहूं ल पोसाय, मुहूं ल पोसाय दादा। अच्छा। ये 20,000 दूं। वाह।